पूजन विधि केर बरस ये चालीसा काल केर चौथा एतवार मार्च महीना केर 19 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत जोहन केर लिखल अध्याय 9 वचन संख्या 1 से 41 तक। डहर में यीशु एक जन आदमी के देखलाए जे जन्म से अंधरा रहे। ओकर चेला मानो के पूछलाए, हे गुरु, के हर पाप करलाक, ई कि इकर माई बाप? हरे ई आदमी जन्म से अंधरा है। यीशु जवाब दिलाए, ना तो ई आदमी पाप करलक और ना इकर माई बाप, ई लगिन जन्म से अंधरा है कि इके चंगा करे से ईश्वर के शक्ति प्रकट हो जाई। जब तक मैं दुनिया में आहों तब तक मैं दुनिया के इंजोत है को। ई कही के वो भुए थूक लाइन, थूक संगे माटी सन लाइन और वो माटी के अंधरा के आंख में लेवराई के उके कहलाइन, जा सिलोवाम के पोखरा में धोवाई हो। सिलोवाम के माने है के भेजाल। वो आदमी गेलक, धोवाई ओहलक और देखते वहां से घुर आलक। उकर पड़ोसी और वो आदमी मान जे मानु के आगे भीख मांगे देखत रहाए कहलाए, तो तोय का लिखे देखे लगले? वो जवाब दिलाक, जे आदमी यीशु कहन से माटी सनलाई और उके मोर आंख में लेवराई के कहलाई, सिलोआ में जा और धोवाई हो। से ले मोय गेलो तले धोवाई होलो और देखे लगलो। वो मन अंधरा के फिन पूछलाए, जे आदमी तोर आंख के बेस कई रहाए उकर बारे तोय का कहिस? वो जवाब दिलाक, वो नबी है काई। इकर में वो मन उकर गिला निंदा कर के कहलाए, तोय उकर चेला बन, हमरे तो मूसा के चेला है की हमरे जानिल की ईश्वर मूसा संगे गोइठ बात कई है, मागर वो आदमी के बारे हमरे नी जानिल की वो कहाँ के है के। वो आदमी वो मान के जवाब दिलाक, ये कहियो नहीं सुनाई रहे कि क्यों जन्म अंधरा के आंख दे हैं। अगर वो आदमी ईश्वर ठीक से नहीं आई रहता तो वो कौनवे करक नहीं पड़ता। ये सुनलाई कि फारिसी मानो के बाहरे बाहराई दे हैं, से ले भेंट होवाल से वो के कहलाए, का तो मानवा बेटा ऊपर विश्वास करिसला? वो जवाब दिला, हे हजूर, मोके बताई दो कि वो के है के जेकर से मोय ओकर ऊपर विश्वास करे पारबो। यीशु के कहलाए मोय, यीशु के कहलाए तोय ओके देखिस, वो तो तोर संगे गोठिया थे। वो कहला, हे प्रभु, मोय विश्वास करात हूँ, और ठेवनाई के वो ओकर आराधना करलक। यीशु कहलाए, मोय दुनिया में विचार के कारण बन के आई हूँ कि जे मन नी देखेन से मन देखोक और जे मन देखेन से मन अंधरा हो जाओक। थोड़े फरीसी मन जे मन ओकर संगे रहाए, यीशु इनके कहलाए, का हमरे हो अंधरा है कि? यीशु मन के कहलाए, अगर तोहरे मन अंधरा होता होले तोहरे के पाप नहीं लगतक, मगर तोहरे तो कहल कि हमरे देखिल, सेकर से तोहर पाप हाले रहेल। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि हमार आत्मिक अंधापन के चलते हमरे अपन पाप दोष और यीशु के गहराई से देखे के नहीं पारी। यीशु हमार विश्वास के आंख खोले खोजेन आ जकर से हमरे धीरे धीरे उके गहराई से जाने और चिन्हे पारा। छोटकर रूप में मुख्य विषय है कि हमार आत्मिक अंधापन के चंगाई। यीशु हमार आत्मिक अंधापन के चंगा करे खोजेन। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन, आज चालीसा के चौथा एतवार दिन, चालीसा के चौथा एतवार लगिन देवल सुसमाचार पाठ एक जन्म से अंधरा भिखारी के आंख खोले और सच्चाई के सामने यहूदी धर्म अगुवामन के आंख बंद होए के बारे में आए। यानी पाठ के विषय है कि जे मन अंधा है काई से मन देखेक और जे मन देखें से मन आत्मिक अंधा बनेक। पाठ में बताल अंधा भिखारी जन्म से है अंधा रहे। एकर से संत जोहन बताए खोजेल कि हमरे सभे जब मानवा स्वभाव में जन्म लेगिल तब आत्मिक तौर से एक अंधा लेके जन्म लेगिल, कारण कि हमरे हर एक जन एक एक पापी हुई के जन्म लेगिल और जन्म बेरा ना ईश्वर के ना यीशु ख्रिस्त के जानिल। स्नान दिन पहला बेर हमार पाप क्षमा होवेल और हमार विश्वास रूपी आँख खोलल जाए और हमरे अपन आत्मिक अंधापन से चंगा होविल। जो पोखरा में ये अंधा भिखारी के यीशु मुंह धोए के हुक्म दे रहा है, वो पोखरा के नाम रहे सिलोआम, जकर अर्थ है के भेजाल, वचन संख्या 7 के अनुसार। इकर से संदेश मिलेल कि हमरे मन हो अपन अपन स्नान दिन स्नान पानी के जरिए पाप से धोवाई जाए रही और यीशु के पहला बेर विश्वास के नजर से देखे, चिन्हे और जाने पैर रही और प्रभु के महान काम के, प्रभु के महान प्रेम के फैलायक लगेन भेजाल गोटेक गोटेक मिशनरी बन रही। स्नान दिन हमरे स्नान पानी से धोवाई जाई रही, हमार पाप क्षमा हो जाए रहे, हमरे मन यीशु के देखे शुरू कर रही और ओकर द्वारा भेजाल एक मिशनरी बन जाई रही। सिलोआम के माने है के भेजेक। मगर धीरे धीरे हमरे पाप दोष कर के अपन स्नान के बुलाहट के बगड़ाई दे। एखन चालीसा के समय पछतावा और तपस्या द्वारा अपन हेराल पवित्रता और कृपा के गुराई लाने के मौका है के सेक्रे लगिन पास का जागरण के मिस्सा बेरा हमरे के फिर से अपन स्नान के करार मन के दोहराई के ओकर कृपा के नवीनीकरण करे के कहल जाए। एखन चालीसा काल में हमरे के ये बात माने के जरूरी है कि हमरे पाप दोष कर के अपन विश्वास में ढीला सीला होई के औरे बेर बेर आत्मिक तौर से अंधरा अंधरी बानी। यीशु पाप के अंधार के भगवाए और हमरे के आबा ईश्वर के असीम प्यार और दया के इंजोत देखाए लगिन दुनिया में आई रहा है, कारण कि वो दुनिया के इंजोत है काई, वचन संख्या 5 के अनुसार। एखन हो हमार जीवन के अंधार में हमरे के इंजोत देखाएं और आत्मिक अंधापन से चंगा करे खोजें। मगर हमरे के पाठ में कहल वो अंधरा भिखारी के गहरा विश्वास के नमूना धरे चाहिए। हमर आत्मिक अंधापन काहे के? बाइबल के अनुसार हमार मुख्य आत्मिक अंधापन है के हमार पाप दोष मन के नहीं देखे और अपन विश्वास के कमजोरी के चलते ईश्वर के नहीं चिन्हे, चाहे वो कर प्रेम दया और मतलब के बूझे नहीं पारे। शारीरिक तौर से जे मन अंधा है से मन कोनो आकार आकृति रूप रंग के देखे नहीं पारे, मगर जे मन आत्मिक तौर से अंधा है से मन आत्मिक बात मन के देखे नहीं पारे, आत्मिक विषय मन के देखे नहीं पारे, जैसन कि ईश्वर के महिमा, हमार जीवन में ओकर महान प्रेम, ओकर महान काम, ओकर देखभाल और दया, ये सब के देखे नहीं पारे। जकर विश्वास न के वो मन जरूर नहीं देख पाए। फारिसी मान सोचत रहा कि वो मान बेस लेके देखे, माने शारीरिक तौर से देखत रहे। हाँ, शारीरिक तौर से देखे तो परत रहे, मगर अपन पाप के तो देखे नहीं परत रहे, चाहे देखे नहीं को जात रहे, से कर से वो मान आत्मिक तौर से अंधा रहे। आज के पाठ में देवल अंधा भिखारी एक आदर्श ख्रिस्त विश्वासी के नमूना है के ये आदमी ख्रिस्त के ऊपरे ऊपरे से नहीं मगर गहराई से जाने के एक आदर्श है के एक नमूना है के जे मन फरीसी मन लेके अपन आत्मिक अंधापन यानी अपन पाप दोष और अपन लाचारी कमजोरी के स्वीकार नहीं करें और ईश्वर बड़ से मुक्ति पावे के खोजात नहीं करें, से मन के बचाए असंभव है। के जे मन अपन बारे सच्चाई बात यानी अपन कमजोर और असहाय हालत के स्वीकार करें, से मन विश्वास के वरदान, विश्वास के दृष्टिदान पावें। चालीसा के समय हमरे के स्वीकार करे जरूरी है कि हमरे हरेक जन के जीव भीतरे एक फारीसी बैठे, हरेक जन के दिल में एक जन फारीसी बैठे, से के बाहर निकल के फेंके चाहिए और प्रभु के कहे चाहिए, हे प्रभु मौके आत्मिक अंधापन से चंगा करो। हमार औरे रकम रकम के आत्मिक अंधापन आहे, ना खाली अपन पाप दोष और गलती के नहीं देखे, मगर दूसरा मन के गलती के जल्दी से देखे। अपन पाप पर अवगुण और गलती के जान ले और बता ले हो स्वीकार नहीं करे, दूसरा मन के तकलीफ चाहे दरकारी के नहीं देखे, चाहे ओकर ऊपर आंख लूंभे। हमार दुख विपरीत में ईश्वर के इच्छा के नहीं देखे। हमरे कभी कभी अपन दोष कसूर मन के समर्थन करके कही, जे कोनो कर लो ठीक है कर लो, उकर में का गलतियां है, सोभे मन उसन करें, तोर का जाते मौके एकला का लगिन कहिस, सोभे मन उसने है करें, इत्यादि इत्यादि। अनेक बेर हमरे अपन पाप दोष खराब नमूना और खराब काम के खराब असर और नुकसानी हमार व्यक्तिगत जीवन ऊपर, हमार समाज और कलीसिया ऊपर कितना पड़े से के देख नहीं देखिल और देखे नहीं खोजी। हमार गांव घर में अगर अनबन, अनमेल, फूट, अशांति, दलबंदी, बैठकी उठकी में एक तरफा विचार इत्यादि हाय होले, एकर कारण काहे के? अगर हमारे परिवार में अशांतियाँ है, अनबना है, बोले एकर कारण काहे के? का ये सब मानवा मन के पाप, खीस, बैरभाव, बदला भाव, लोभ लालच और स्वार्थ के फल ना लगे कि ये सच्चाई के देखे लगे आइज यीशु हमार आंख खोले खोजेन। का हमरे समाज और दुनिया लगिन अपन जिम्मेदारी के देखिल की? अगर देखिल होले ओकर लगिन फसतायक और जीवन के सुधराए कोशिश करिल की। हमार विश्वास के अंधापन काहे के? अपन विश्वास के कमजोरी के चलते प्रभु संगे गहरा संबंध नहीं रखे, इकरे चलते हमरे प्रभु के प्यार के नहीं देखिल और ओकर विरुद्ध जाइल। दुख तकलीफ के समय और जीवन के हरेक घड़ी प्रभु के उपस्थिति के नहीं चिन्हे परिल। सेकर से चालीसा काल में कलीसिया हमरे मन के ये पाठ में कहल अंधा आदमी के नमूना दे के यीशु के धीरे धीरे गहराई से जाने और हमार विश्वास बढ़ाए लगिन न्योता देवेल। यीशु ऊपरे वो अंधा, यीशु ऊपरे वो अंधा भिखारी के विश्वास 4 कदम में बढ़ते गेलाक धीरे धीरे। शुरू शुरू में वो अंधा भिखारी यीशु के नाम एकला जैन रहे, वचन संख्या 11 अनुसार। दूसरा कोनो ओकर बारे नहीं जानत रहे। पाछे जब यहूदी मान ओके और एक बेर पूछला तब वो कहलक कि यीशु एक नबी है कहीं, वचन संख्या 17 अनुसार। कुछ समय के पाछे ओके और पूछलाए खान, वो कहला कि यीशु ईश्वर ठिन से आवाल चाहे ईश्वरीय शक्ति से भरल आदमी है के, वचन संख्या 33 के अनुसार। और आखिर में ओके स्वर्ग से उतरल मानवा बेटा यानी मसीह कई के ठेवनाई के ओकर आराधना करलक और कहला, हे प्रभु मैं विश्वास करात हूँ, वचन संख्या 38 के अनुसार। ये आदमी लेके चालीसा के समय यीशु हमार विश्वास के आंख के बग्र से बगरा खोले खोजन जकर से हमरे धीरे धीरे ओके गहराई से चिन्हे पड़ा, विश्वास में मजबूत हुआ और अपन और हमार विश्वास हमरे के आत्मिक अंधापन से चंगा करी। फसतावा और आत्मिक शुद्धिकरण करके हमरे पास का पर मनाए के लिए तैयार हुआ। वो दिन बेरा हमरे फिर से हमार जीवन के माझे जी उठाल यीशु के उपस्थिति के अनुभव करके अपन विश्वास रूपी आंख के खोल के कहे पड़ा, हे जी उठाली प्रभु, मोय विश्वास करत हूँ कि रावरे सत्य मोर जीवन के अंधार बेरा मोर डहर में मोर संगे सुखन रहिल। मोके आत्मिक अंधापन से चंगा करो और नया जीवन प्रदान करो। विनती, हे प्रभु यीशु, मोके मोर विश्वास के अंधापन से के दर्शाई देऊ और ओके स्वीकार करे के नम्रता प्रदान करो। मोर विश्वास के आंख के खोल देऊ जकर से कि मोय रवरे केर उपस्थिति के चिन्हित परबो और मोके अपन कृपा से धोई देऊ जकर से मोय फास्का परब बेरा अपन स्नान के कृपा के नया बनाए परबो। आमेन।